जब देख तब मोबाइल चलात रहिथस, कुछ काम वाम करबे नहीं करबे? भैया, जूता दिखा देना। हाँ, भैया जूता दिखा। अभी आओ, देखात हँव गा। के नंबर के जूता देखाँव भैया? 8 नंबर के। ए, बैठ देखात। अच्छा सुन ना, वैसे तोर सैलरी कतका हे? 12,000 तो हे भैया, लेकिन मालिक सुनाथे बहुत। सुनाथे तको। एक काम कर, 15,000 में जॉब करबे? अभी चल। ठीक है, कल से काम आ जाबे। अभी मजा आएगा ना। कहाँ जाथस? आज के बाद काम में नहीं आता, बहुत सुनाथे, जात हँव मैं। अच्छा। चल निकल निकल, तोर कस 36 आ जाही। ठीक है। तोरे से 36 दुकान वाला हे, मैं जात हँव ना। अबे साले। अरे बेवा कहीं के, दिन भर मोबाइल चलाथे, कस्टमर मन ला ध्यान नहीं देवय। भैया, तोर मेर कुछ काम हे का? हाँ, मिल जाही ना। आज एक लड़का छोड़ के गए। कतका सैलरी? 15,000 रुपया। कल ले आ जाबे। कल से आ। बड़ा हरामी हो बेटा। देखा आपने लापरवाही का नतीजा है। कौन है बे तू?